तनी देखे पाथा मोर लगरटा स्टार्ट करे तो स्टार्ट कर। जोहार, जय हिंद, गुड मॉर्निंग। तो फजीर के राय এখন 6টা বাজে, এখন ঘুমাই के উঠি আর তহনিকে দেখাবো মই একটা কিবা বস্তু। আর কথা হয়ে গেলে कि राती इतना बरखन देहे ना, इतना बरखन देहे तो गांव के नज़ारा भी तोहनी के मैं दिखाते। तो वीडियो स्टार्ट करा आगे तोहनी के मैं देखाबो। चला वीडियो में बने रहा, वीडियो अच्छा लगी तो like comment share कर देबा। तो तोहनी देखे पाथा मोर गांव के पीछू दिके के नज़ारा और मैं तोहनी के भाल से देखाई देबो। और मैं एखन जाती पाथर दिखे तो कोनटा तोहनी के मैं देखाबो हमनी के पाथारे पानी नाला में पानी आई जाए निकी। तो तोहनी वीडियो में बने रहा, मैं देखाए के लिए कोशिश करबो कितना सुंदर नज़ारा। एक बार मैं बैक कैमरा से तोहनी के देखाई दे के लिए खोजबो। এটা हमनी के गाँवटा और बरखन देहे की सुंदर नज़ारा लागत है देखे के लिए। तो पूरा गाँवटा तोहनी के देखाती। तो फाइनली तोहनी के देखाए के लिए खोजती देख लो हमनी के पाथर आई गेली। এটা चारों दिके पाथर देखे के पाथा और नीचे दिके देखा पानी कितना पानी हो जाए। कम पानी बरइसे राइते, बाप रे बाप बहुत पानी गिर है। तो मैं तोहनी के देखाए के लिए खोजबो। ओ सामने हमनी के एक नाला है माने पोखरी हमनी के सामने तोहनी देखे के पाथा सामने हेरी नदी नाला हमनी के कोनो नहीं है सामने। तो नदी कोनो हमनी के आसे पासे सामने नदी नहीं है। यहाँ से ब्रह्मपुत्र लमसम तोर 12 किलोमीटर है, 10 किलोमीटर है। तो हुआ ब्रह्मपुत्र है। तो हमनी के सामने आसे पासे are कोनो नदी नहीं है। একটা है ओ सामने बर्माजान नदी कहला छोटो मोटो नदी है। तो मैं चला तोहनी के सामने देखाबो हमनी के सामने छोटो नालाटा में पानी आलोइनो নাই। फाइनली तोहनी देखे पाওয়া था এটা हमनी के चारों दिকে পাথার के মাঝে এইটা একটা নালা। এই যে मैं तोहनी के देखाई देती चारों दिকে घुमाई घुराई के। तो এটা नालाटा में पानी आई गेली हमनी के सामने। लेकिन माछ बड़ी आवेला एटा में, এটা पहाड़ के पानी लगे तो माछ बड़ी आवेला। और मोर घर आज बांसटा तोहनी के देखाली ओ बांसटा के ऊपर हमनी के घर। तो तोहनी के पूरा वीडियो देखाबो मैं। फाइनली आ पहुँचा हूँ मित्रों घर में, घर आली तो गोबर हाइक दे এই যে मोर घर लाइट एखनो से जलाई के राख दे। लाइटटा निमाबो लगे मुर्गी गिला वहाँ धान राखल है जे हमनी के यहाँ धान राखल है जे मुर्गी गिला। और এটা मोर बाइक। तो ভিতরে কি করत है देखबो चो घरे की करता सब चा नाश्ता पानी के गात पात धोबो लगिबो की बनाता है। এদিকে चाउल के रोटी बना और এটা डिंगला और एदिके सब्जी हमनी के चूल्हा में बनाइला। तो फाइनली बरास ले लेली, बरास घसबो এখন। तो फाइनली गा धोई के आई गेली, गা सा धोली, এখন पूजा पाठ करबो, कपड़ा पिन्हबो, तार पीछे ड्यूटी ओलाबो। और ड्यूटी जगह देखाबो तोहनी के मैं पूरा रास्ता से नज़ारा को कितना ए टू जेड देखाबो। আজি মোকে খানা দেহে দহি আর ভাত। এই যে দহি তনি দেহে খেক পাথা, এই যে দহি, এই যে দহি, দহি আর টুকুনটা চিনি দেহে আর ভাত। মই বেশি ভাল পাইল ফজির হোক বা রাইতে হোক মোকে ডিনার মোকে দহিটা মোর ফেভারেট হেকে। দহি ঘি আর গাখীর এগুলা দিলে সে মোকে মাছ মাংস না লাগে, মোকে কোনো না লাগে। তো দহি সঙ্গে খাবো নাস্তা আজকে ব্রেকফাস্ট। তো চল আগে के प्रोसेस देखा। काम जाए समय बाबा के देखे के पाली, बाबा जे काम जाए समय जे बाबा के देखली मनटा खूब ভাল লাগলে। तो हाईवे में खूब सुंदर लगले बाबा के देख के। मैं तेल भराई जात रही, डिफुटा हमनी के सामने आए और सामने डिफुटा है। तो मैं बाबा के देख पार करने टुकुनटा अकमान लगे। तो फाइनली मैं ड्यूटी आई गेली हो, ड्यूटी आई गेली मैं একটা বাইক में टोबो कर माने बियार बार के बोतल कर बनाई যেরকম নাকি बुलेट कर आवाज आवेल। तो काल मोके लगरटा लगाई दे, इतना मजा लागते माने चलाई गए और गोटे रास्ता में घूर के देखल। तो उन्हीं के मैं देखाती वीडियोटा, तो नहीं देखा वीडियोटा देख लेवा तो नहीं एक बार। यहाँ मैं वीडियोटा में तो नहीं के देखाती उटा में। एक्সुलুটার দিলে মানে কিরকম পটা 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 আওয়াজ করল, মজা আলে মোকে। কিন্তু পুলিশকে একটা ডর আহে, তখনই ওরকম নাই করবা। মই এনে মোর এক্সপিরিয়েন্স কারণে মই ওটা লাগাইকে দেখ রই, বাজিনো নাই, কিন্তু হকিকত মে কিন্তু বাজতে আর মজা লাগতে। আর কিরকম লাগাই ওটা মই তনিকে দেখাবো। তো চলা তনিকে দেখা দি ভিডিওটা মে। ভিডিওটা अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर कर देबा। और भिडियोटा यहाँ से एंड कर देती। बाय। তনি দেখে পাথা মোর লগরটা স্টার্ট করে। তো স্টার্ট কর। फेसबुक में डाल दो यार तो। তো তনিক শুনে পালা বাইকের আওয়াজটা কিরকম হলে। মোর লগর ই মডিফাই করা মেন লড়াটা লাগে, ই লাগে বসটা মোর। ই খাতারনাক দিমাগ আহে ই। মই তো কোনোদিন নাই सोच रही ই যে এরকম মানে उ बनाए दे गए। गांव में এরকম गाड़ी चला दी, सबे घूर के देखो ना, अरे ए बाइकटा कर तो आवाजे नहीं के, तो इकेर आवाज बुलेट रोका किरको आले। बहुत टैलेंट आहे इकेर। আর তনি বানাবা নাই, কিন্তু পুলিশ তনিকে মারি। মই এনে সামথিং তনিকে দেখাই কারণে, এন্টারটেনমেন্ট কারণে এই ভিডিওটা বানালি। तो भिडियोटा अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर देबा। जय हिंद, जय I Assam. Bye.